DNS Music Recording Studio Rajoli। नैहरे में लुटाई भी तो लेके जाइमी कि ससुरार गे। नैहरे में लुटाई भी तो लेके जाइमी कि ससुरार गे। ताये गो हथियार पर कोई बहस गोइयार गे। ताये गो हथियार पर कोई बहस गोइयार गे। अच्छा खासा ही न के कैले ही के बाहर गे। अच्छा खासा ही न के कैले ही के बाहर गे। ताये गो हथियार पर कोई बहस गोइयार गे। ताये गो हथियार पर कोई बहस गोइयार गे। तन्हा जदी करम ही छौड़ी कुमारे में तो लागे। कोई जैतो जब बहनिया के नहट वाला टूढ़ी लागे। तन्हा जदी करम ही छौड़ी कुमारे में तो लागे। कोई जैतो जब बहनिया के नहट वाला टूढ़ी लागे। दहस गो के दहसनियन कैसे ले संभार गे। 10 गो के चोट कैसे ले तू संभार गे। ताये गो हथियार पर कोई 10 गोइयार गे। ताये गो हथियार पर कोई 10 गोइयार गे। राइटर सुदामा पूछो हकौ देहना तू बताई गे। कहाँ से लाबो ही तेयन और जी खाई कबन दवाई गे। गे आर्यन साथी सब पूछो हकौ देहना तू बताई गे। कहाँ से लाबो ही तेयन और जी खाई कबन दवाई गे। सौरभ सुगम अनुपम बेदर्द के देनी छौड़ी तहार गे। डीजे नीरज गुल शेर पवन के कर देनी बेमार गे। ताये गो हथियार पर कोई 10 गोइयार गे। ताये गो हथियार पर कोई 10 गोइयार गे। DNS Music Recording Studio Rajoli।